गेली पंचायत आणि हांव कोण आतून समजायचं आहे हांव सूट बूट मान हा म्हूण हांव व्हिडिओ ऑफिसर काय कोण ना सादो क्लार्क के पंचायतीचो हय आता कितें आयलो आता कितें आयलो सांगना काम कित्याक पडला हॅलो हा सर सर पंचायती येयला सर पंचायती हा होय होय सकाळी उडे येत बसलो सर हा हिंगा पंचायती को हा सर बरें ओके सर ओके नेट घे तिथे मनशाक फकत नेटूच माल म्हूण जायना आपल्या भुरग्याक एक 4 क्लास शिकोवपाक जायो बोटी कोण जाल्यार जाय बोटी आनी भोव कोण चेडू भुरग्याक एक 4 क्लास तरी शिकोवपाक जायो सरपंचान केला सरपंच इंग्लिशेक उत्तर कळटा सगळी मागपूच पडटा ते हांव बरयता इंग्लीश माता तांबडी इंग्लीश पयली पाळी कोण न्हू फकत त्या गुमा भाशेन दोळे हाय म्हणा हाय हाय तो हा जाल्यार कोण हाड कोण आसूं कित्याक पडला आता कितें आयलो आता कितें आयलो काय म्हणला नाका मध्याल गुणाय ना तीन थिंगाची आबा अपय अपय यो कितें पळय अच्छा पळय मरे की बॉक्सन मारला जाव काजार तो सांगायचो तुका जाम आडवना देणो तू कितें केलो आमगे ते टॉयलेट केलो न्हू हय मिनिस्टर पास केलो तो हय तेजे सरपंचाची सायन जालो ते मान दवरला तर आत्ताच वयता हांव हिंगा सकाळीसान येवन बसोन आहा तुगे पाय आत्ता येत थिंगा आहा आनी तेका मातशी ताका आत्ताच वयता म्हूण सांगता म्हाका सकाळीसान हिंगा बसयता दवरला आनी तेगे काम करता पयले तू काय बसयला आनी गो तू काय बसय रे तू येयला तींग बसला मरे तू येवन मुका विचारला म्हाका तुवें सांगला आपण कितें आयला तो तुवें मुका विचारला हांव कितें आयला काय म्हणून तुका दोन पाडी चलना रे तुवें आज तुका दोन पाडी चलना वचो कितें आयला वचो कितें आयला हांव वतो रे गय खंयचोय राग हुंयी काडनाका पब्लीक सर्वंट तूं तुवें तें सांगपा न्हू यू शट अप भितर वचपाक वयता हांव सरपंचागे कॅबिना वयता सरपंचा मेळो सरपंच ना सरपंच व्हिडिओ वार ताका मिटींग आहा त्या मिटींगेक गेलो मागीर हे तुका तुवें म्हाका सांगपा न्ही मागीर गर्दी भायर बसयत दवरलो तो हॅलो हॅलो सर पंचायत तुका हा सर अजून पासून पंचायत तुका हा होय होय हिंगा हा ओके ओके तुवें सांगलो तेका आपण कितें मुग्यान तेगे सोयरीक कितें जाणटू मुगे चेडवाच्या मोगान आहा तो सासूबाईचो कितको परामर्श करून जाय तो कोण ना तेका यू शट अप हिंगा तू खबर आहा तेगे मुगे सोयरीक कितके खबर आहा हांव पाय गेलो छाड गेलो तू खबर ना तुगे चेडवा मोगान आहा तेका जाण करपा जाय म्हणो कोण ना जाता म्हणजे मोना एक काजार कुत्तो येस म्हणून हे किती रे चेट्टूल गायू किती रे सुताचेर चेट्टू अरे हांवें ते चेडटूल गायला जोडटूल गाय म्हाका कोण चोवपा येता म्हाका कोण चोयते हांव दिसता बरें ह्या पादलाचेर बसून आसात मरे आतां तुमी झगडल्या म्हूण तुमकां हाडावपा येयलो मरे हिंग बसून आसा म्हाका कोण चोवपा येता मागीर हेचे चेट्टूल कित्याक आयलो रे पंपुरू गाय येवपाचें पंपुरू गाय येवपाचें पंपूर म्हणटा अरे पंपूर ना रे त्या 8 महिन्या भुरग्याचे भेडीचे मुद्दाय म्हूण पेपर घाताय ते मागीर आनी उठोवंक नाका 1 नंबर 2 नंबर तिंगा करपाचें हे बैला हे बैलो ना म्हणजे ते भोंपूर म्हणटाय तेका पॅम्पर म्हणटाय पॅम्पर सारखे बोकड्या तोंड जे पाला हाता पकडो सरपंच येयली
त्याने सांगले एक चाव कर म्हणून त्याने केल्या चाव आणल्या छायेत मीठ घायला चाव आणली म्हणजे सीता मीठ घालाय घालताय कढीया मीठ घालाय नुसत्या मीठ लायलाय काय चाय किती मीठ नका एक गुट टेस्ट करा सारखे बाय द्याय त्याला मीठ खड्याला काही मीठ खड्याला काही अरे चाय मीठ लाई काही मुका तर दोघाई तो या सुधराय ना त्याला आऊ नाही निको अरे तुगे दू पुलाव कसला पत्ता पुलाव हाताला जाऊ तो हेरवत आता मात्र सांगाल रे किती मा कोई पुलाव काढले कोणा त्याला आवश्यक आहे तुका येतो रे आत्ता शिकायचं आता इंगा बितो आणि हा ओ चौगले आमकडे बितो बितो आणि आले कितकोर एक आणि घे ती आणिया एक ग्लास तांदूळ घाल आणि 2 ग्लास उदक घाल आणि गॅस येतो चालू आपला आपण समज जागे हे म्हणना साईन माझे मला म्हणतात तुला कोण आहे वेट लिफ्टिंग आम्ही वेट माशे राव रे वेट लिफ्टिंग मुळे वासो काढा आहे का पुलाव कथा इंग्लिश हिंदी मीठ नाही 5 मिनिटामध्ये पुलाव दाखवला तो इथं 5 मिनिटामध्ये मुशी घ्यायची मुशी घ्यायचा मुशी मी गोशाय फायनीचे पाच 5 मिनिटांचे स्किन पुलाव हॅलो सर येता ब्रो जाताले शी तुक लागो बरे मित्र हाय की पडली मगा ऑफिसराकडे तुक लागो अरे तू कला साहेब मागा उठायचा बसायचा किती करता येईल तू सिनियर काय आहो सिनियर तू सिनियर तू कास्टिक काढपा पडली ज्युनियर आहे हा ज्युनियर पैसा येता जाणार तो पैसा येता जाणार ज्युनियर ओढून आलं बरे तू सारखं चाललं बरे तू चाललं बरे ओढून आलं बघा लंडनचं नाट्य कडून लंडन ट्रान्सफर केलं पुलिस जवळ आहे ते आई पहिले पाठी चोयले तू गाडी बंद का निकला निवडे चलो तुक निकला निवडे चलो आई पसंत आहे तुझ्या बसवला इतलो काम करता तुम्ही इतलो होत लागता किती? तू फायलीचे साइन करता इतलो होतो अरे त्या काय पसंत नाही आम्ही तुमचे पोलीस स्टेशनला तुम्ही आमको पसंत नाही दोस्ता करतो नाही वर तुम्ही आमको पसंत नाही का आणि आम्ही पसंत आहे की तू वाढ झाले दिस इज माय पंचायत माय शिप माय ऑर्डर सायदाला बोस नाही ते वसंत दिमी घाल त्यांना आम्ही भुयंक चैता येईल आमच्या पजिसाव दाखवायचा दिनेश किती चैत मॉडेल हे दुसरा आठ उकल ना का बितोडे चलो तोडो पाय लावून फायलीचे साइन किती मारू ना पत्रावर फायलीचे साइन किती मारू ना साइन किती मारू व्हाट हॅपन No nonsense corruption. This officer coming in my office and telling me shower
जाऊ का ना कित्याचे पेपर इल्लीगल आहे इल्लीगल आहे होय इल्लीगल आहे त्याला साईन केसी मारपाना किती सरपंच साईन केसी मार आई सांगू त्या काय इल्लीगल झाला केन्ना साईन मारना अरे पंचायती पळ काढलाय तो इल्लीगल करतात अरे इम्प्लॉई चालताय तो पंचायती काय चालताय इल्लीगल आहे पंचायती चालताय आणि तिथं इल्लीगल या चढ दे सरपंच अरे तू सालूल चढ मरे ना सालूल बाबा मैं तुमचं दगाई देऊ कोया पळून घेता आणि तू काय पळून घेता मॅडम आता स्ट्रिक्ट करे लंडन होय इन फाईल घेऊन गेल ना होय इन फाईल घेऊन गेल ना होय अजूनही झालं अगो बाई हे तू किती केलं हे किती केलं गो ते किती झालं आहे एक ग्लास तांदूळ गेलाय होय